बाबू, बाबू। काय रे? दिन भर बापू बापू कहत रहत हस, बुलेट में घूमत हस, काम न बूता। का होगे बेटा, बता तो। मैं अइसे कहत हँव। हाँ। मोर बिहाव हा करबे नहीं? वो का बिहाव रे? कमाते धमाते शादी कर देते। सब मोर दोस्त मन के छोटे छोटे हवय, हाँ। ओकर बिहाव हो गे, मस्त लड़की मन ला लेके आ, ठंडा लगथे गा मुहूँ ला। अइसे? गर्मी में ठंडा लगथे, सोच ले। तोर बिहाव करबे रे? हाँ। पैसा कौड़ी धरे हस ना? अरे, फुल पैसा नहीं रखा, तब ठीक ना, तो सुन ना बेटा, हाँ। तोर बिहाव करे बर नहीं लगे रे। हाँ। ते पेट में रहे ना, हाँ। तो तोर शादी में बाल बिहाव कर दे रहेंव रे। तो पहले जान डरे बाबू। अरे, तोर दाई के पेट ह बहुत बड़े रहिस ना रे। अच्छा, तो मैं जान डरे कि तो मैं जान डरे टूरे छोड़। ना, ना, तो टूरा होय ना, हाँ? मैं खुशी मंगल बोल बाजा गाना बजाना लगाए रहेंव बेटा। तोर बाल बिहाव हो गे, तो एक काम कर, हाँ। बने दिन हो गे, दू चार झन रिश्तेदार ला बला के ना, गौना ले जाबो बेटा, हाँ। मजे से। अउ कमाबे धमाबे ना, बहुरिया ला, हैं, बुलेट ला बेच देबो। बुलेट ला बेच देबे, हाँ। त कामा ले दे, बहुरिया ले जाबे, साइकिल में ला। साइकिल में जाबे। हाँ। चल बे, कमाबे धमाबे बेटा, अउ बहुरिया ला ना, ऐश के साथ रखबे रे, जेमा मोरो नाम समाज में रह जाए। हाँ, अरे, फर्स्ट क्लास, घर में ना बेटा, लाइट के जरूरत नहीं हो, है ना? जग, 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 जग बोले लग। हैं? ले अभी जा, नहा धो के आओ, फिर दू चार झन अगर बुलाओ। सुन, बता तोला, हाँ। अगर मोर बिहाव नहीं होय, है ना, तो बरबट्टी के पेड़ में जाके फांसी लगा ले, बता ना। बरबट्टी के पेड़ में फांसी लगाबे, हाँ। तो मोला तो सजा हो जाइबे, हाँ, तो जीवन आकार। ले ले, ठीक है, मैं सजा से बच जाहूँ बेटा, तो बिहाव हो गे, गौना करा जाबो। अउ वो ना, बहुरिया ला देखबे ना, हाँ। तो चकमका जाबे रे। मत की जाबे। हाँ, ज्यादा, ज्यादा ना, आँखी माखी मत। हाँ, बैठे रहो तो धीरे से रबे। जा, दू चार झन ला मैं बलवा लेथंव, हाँ, हाँ। पर पहुना, त गौना कराए जाबो। रुक, रुक, अब बाबा, बेटा, सुन ना। बैठ ना, बैठ ना। मैं ये कहत हँव रे, आजकल सगा पहुना मन घाम में नहीं आवय। हाँ। अउ ज्यादा भीड़ लेके गाड़ी मोटर पैसा कौड़ी खर्चा हे, तो निहाल ल जानथस ना यादव? अरे, वही तो दोस्त नो हे ना, बिहाव, वही लेके जाते हैं। तो वही ला धर ले, अउ तैं मैं तहाँ जाबो। हाँ, ओसने मौका काला बताओ, हाँ। बुलेट में पेट्रोल नहीं होई, सारा डलवाबो। हाँ, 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 गरीबी हाल में ना तुरंत चट मांगनी पड़ती। ले जा बेटा, जा, तहाँ चलबो। हाँ, हाँ। कौन करेगा? इधर आ रे, इधर आ रे। इधर आ रे, इधर आ रे, इधर। उतर, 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 उतर। सुनो बेटा। हाँ। तैं ना पेट में रहे, मैं शादी कर दे रहेंव। हाँ। तो नवा नवा जात हन, तो तैं चुप रहे। तोर दोस्त भी हे ना। हाँ। हैं? ज्यादा बोलना नहीं, मैं बना ले हँव ना रे। सुन ना गा, हाँ। तो मैं हा शादी किसे करे, सिंदूर तो कब लगाए होगा? अरे मैं कर दे रहेंव ना बेटा, पेट में रहे तो दोनों समधी के बातचीत हो गे, तो शादी हो गई। हाँ, चलो। चल। अरे हवा समधी, अरे कहाँ हे जी? अरे, आए? आवा, भेंट कर लेवा। हाँ, हाँ, समधी मन, जोहार, जोहार। आए, हाँ, हाँ, बैठे। हाँ। हाँ, तहूँ पर ले। यही हे तोर सास। यही सास हे, हाँ, मोला लगे चाहिए, हाँ। ऐसे कर। नहीं, नहीं, अरे, हाँ, हाँ। बैठी, वही ले बैठी। हाँ, ले, चला, चला। बाबू, सुन ना। हाँ। गलत, गलत है। ऐसे? हाँ, ले ना, कुर्सी मंगवात हँव बेटा। हाँ। लगथे, ऐसे लगत हे यार, समधी ह नहीं, समधिन भर हवय, है ना? तो दहेज के गद्दा ल मंगवा देन, बिछा के बैठ। दहेज वाला गद्दा ल, देख ना, अभी तक बैठे हन, चाय न पानी न नाश्ता, ये समधी ह जकड़ा गए का यार? सुन ना, सुन ना, सुन ना, रुका, रुका, डीजे बजही, डीजे। डीजे? हाँ, आगे, आगे। अरे, अरे, डीजे बजात रहूं मैं। ऐसे डीजे? हाँ। तो राना बाद में बजा। ए लेवा समधी महाराज, पानी। हाँ, शरबत वाला थोड़े। शरबत वाला है। शक्कर वाला है ना? शक्कर। हाँ, हाँ, वो गांव ले आए हैं ना, तो वही ला ज्यादा पीथन। हाँ, ए दे। लेवा ले, दोनों झन मार लेवा ऊपर से। हाँ, ले, हाँ, साथ मार। हाँ, हाँ, शरबत है, शरबत। कैसे लीट लीट के थे? नहीं, नहीं, कुछ नहीं हमारा। अबे तो जूठा कर देत, मैं काला पीऊं रे। बने पीना बेटा। ये है ना, कल के मुर्गा साग खाए रही तो प्याज ज्यादा एकर गला में अटक गई। कल ज्यादा भूखा है। हाँ, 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 हाँ। आजकल के लड़का मन ला नहीं जाना, एकर यही हाल है। हाँ। ले, ले, ले भाई, तो ले। बेटी छोटे, कुर्सी ला। बैठ। होए। हैं, अब समधी वो जाने वाली आना ले ले। का हे ना, मुर्गा खा रहे हो? हाँ, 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 हाँ। तब बोकरा खाय के मन लगत हे। ऐसे? हाँ, पहुना हे गा तो अब ओकर मन हे गा जेला खवा दे। अरे, हाँ। ले ले। ए, समधिन। सुन ना, मोर कुला गड़त बोल ना। हाँ, अरे बैठ ना रे। हाँ, बैठ, बैठ। बोल ना ता। चुप ना रे। हाँ। आज हम तो थोड़ा शांत रहे करना। ए, समधिन। ओए होए। अरे, कुछ बैठे के कुर्सी अउ तो लाए। ओ हा पियैया ओ। छोटे बेटी, कुर्सी ले आ तो बैठे बर। जरा जरा से ठार दे। ला, ला, ला। चलो भाई, कर बेटी लोग करा। ई आई हरे का? एक गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, अबे! माया, माया। अबे, अरे, अरे, ये हर मुंह है, ये का मुंह है? अरे, मुंह है। नहीं जाना पड़ेगा। थोड़ा सटिया गए। नहीं जाना। अरे, बैठ बे। ओ, का हे ना, समधी मा। ओ, अरे। टूरा ना, पहली पहली टूरी देखे, तेखर ले हड़बड़ा गिस। हाँ, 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 अपन जीवन में कभू नहीं देखे। अरे नहीं। हाँ, करे हन, करे हन। फेर का हे ना, शुरू शुरू में देखे ना, थोड़ा बइहा जाथे। आजकल के जमाना नहीं हे, कलयुग के जमाना हे। साले ह थोड़ा चुप हे। लेवा समधी, कुछ खाए पिए के हवय कि नहीं हे? अच्छा, खैर नहीं हे, तो हमन बाल बिहाव करे रहे। अरे बेटा, थोड़ा तीर में बैठ ना रे। हाँ, बैठा। हाँ। सुन ना, अबे दूरिहा थोड़ा बे। ऐसे कहीं तक। हाँ, ऐसे बैठ ना रे। समधी, अब जानत तो हा, ये पेट में रही तो बाल बिहाव कर दिए रहे। पेट में होगा। अरे मैं अपन दाई पेट में रहे रे, तब तो बाल बिहाव करे रहे। कैसे थोकन? हैं? कमजोरहा बानी लागथे। नहीं, नहीं, ये कमजोरहा ना, थोड़ा अब 43 डिग्री चलत हे समधी, तो गर्मी में ना ओए होए। थोड़ा कनिया हो गए। आए हम दूरिहा ले तो तुहर ना बाल बिहाव होए तो गौना ले आए हन, तो तुहर बेटी ला बलाता, हैं, तो बातचीत कर लेते, नेहू देख लेती, पहली बार आए हे, तहाँ आगे बात ला बढ़ाए रहते। No, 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 का राय हे तुहर? अब बाल बिहाव हो गए हे, हाँ, हाँ। तो पठो दे। हाँ, हाँ, वही कहा था। हाँ। सुविधा वाला बात नहीं। काय बोले, अब पटा देबो कहे का? पठो देबो बेटी ला कहे, हाँ, बैठा। हाँ, ऐसे, ऐसे, मैं पठो देबो कहत हे रे। मैं वही सुने हँव। नहीं, पठो देबो, ऐसे कहत हे। अब मैं पटा देबो। त अभी तो नोनी ह सुतत हे। हाँ? सुतत हे? एतका टाइम हो गए, तभो सुतत हे। काय करत हे? सुतत हे कहे, हाँ जी, अरे, मैं दूसरा सुनत रहे हूँ। अरे, एमन ये गर्मी ले आए हे ना, एमन ला जूस या पियाहा ना, त बने लगही। ये दोनों झन तो कैसे अभी तक सुतत हे समधी? ओ का हे ना, हाँ। दिन भर सुतथे। अच्छा। अउ रात के हाँ। ओह नाचथे हो। नाचथे यानी हीरोइन हे? अब हीरोइन ही समझा। ऐसे डांस करे जाथे? हाँ, ओकरे बर ओह दिन भर सुतथे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ ये नोनी ह तुंहर छोटे? ए ह छोटे। ऐसे? वो गा हीरोइन ही कथे गा। हाँ, हीरोइन हे बेटा। त तहूँ ह तो नौकरी म हस रे, मोरो बेटा नौकरी म हे। त का डिग्री लाए हे? ये एमबीबीएस करे हे अउ नगर निगम सबसे बड़े अधिकारी। हाँ, ओकरे ले उलट के, हाँ, उलट के यार, अउ हवाई जहाज में ना हवा, भैया, हम तो ये गाँव में ना, ये गाँव छोटे-छोटे गाँव में, ओकर पंखा मन लेंटर ह कट जाए कहिके ना, ओला नइ लाए हन समधी, मोर बेटा निगम में नौकरी हे। हाँ, कोनो कम नो हे। ऐसे? त का हो गे? ऐसे? एमएलए ओमे पढ़े हे। एमएलए ओमे करे हे। हाँ। तनखा बाजी कुछ हवय? तनखा हवे। हाँ। रात भर इंस्टाग्राम म नाचथे। अच्छा। जतका भी आथे ओकर, हाँ। ओकर सब पैसा से अतके बड़े घर बनाए हन हो, नहीं देखा था? अच्छा, हाँ, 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 हाँ। बीबी आथे कि इसका? हाँ, अरे, कोजी नगर नहीं सुने थे। चल भैरा, हाँ, बीओ आथे। बीयू, बीयू का थे का? BU, BU. हाँ। अच्छा, बीयू। हाँ। हाँ। लेवा नोनी, नोनी। अच्छा, लेवा, हो सके तो जगावा थोड़ा 5 मिनट बर। हाँ। नोनी लेके आवा। हाँ, ले, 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 लावा, लावा, जल्दी। उठाए समधी महाराज, आथे। आथे? हाँ, हाँ, लेवा, लेवा। हाँ, हाँ। तोला कहे पहिने जम्पर रे। सगा मन आए हे, तेकरे बर उठाए हे तोला। जानत नहीं, मैं दिन भर सोथंव अउ रात को वीडियो बनाथंव। कतक रील बना डारथस रे रात के? सगा मन आए हे बेटी तो। कोन सगा हे, काय बर आए हे? अरे, तोर बचपन में बिहाव कर डार रहेंव ना, त सगा मन तोला लेहे बर आए हे। मोर कब बिहाव कर डरे दाई? अरे बेटी, पेट म रहे हस अउ नानचक रहे हस, तब के हमन बिहाव ला तोर तय कर दे रहेन। त तय हो गे हे बेटी, ओमन लेहे आए हे समधी महाराज मन। कोन हे दाई? ये दे हवय। छी, कइसे दिखत हे दाई, गीजर चल बाबा भाई, चल, चल, उठ, उठ, उठ। अरे भाई, उठ ना रे। बैठ बेटा, बैठ। थोड़ा देखबे तो चेक बाजी। चेक करा? हाँ, कर लेना रे, थोड़ा रे। देख ले, लंगड़ी खोरी थोरे हे रे। कैसे दिखात तो नहीं। हाँ, बैठ, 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 बैठ। अरे, है ना? हाँ, हवय तो। का समधी महाराज, ए ह अइसने से हड़बड़हा मुहा धनिकता घलो हवय। नहीं, अइसने नहीं हे, अभी अभी गर्मी के कारण होइस हे। सुन ना। थोड़ा ना ठंडा पाही बने होता। सुन ना, सुन ना, मोर बेइज्जती करके तारीफ का समझ नहीं आत, मोला बताबे थोड़ा। हैं? बेइज्जती कर, कैसे? हाँ ना, ऐसे? लगा, चल जाबो कब? त रुक ना बेटा, मैं कहत रहे हूँ रे। हाँ। हमन बाद में आबो ना, एक तो ये बहुरिया हो हे ना, अरे। तेवर उल्टा सीधा गोठियावत हे, हाँ। तब मजा नहीं आते। हाँ। ले बाद में आबो ना, तो समधी रही ना, एमन डौकी डौकी हवय, ते मन का जानी रे। हाँ। लड़का रही ना, समधी हे ना, ओकर लंग बात करबो। अब फेर आबो बीच में, मैं कहि देत हूँ, हाँ, कि बीच में आ, हाँ, ऐसे कहि के। हाँ। हाँ, ए समधी, हाँ, सुना ना। काय कहत हा? अब तुहरो लड़की हा डांस वांस बने सीख ले, हाँ। हैं? अब मोरो बेटा थोड़ा ना, थोड़ा तनखाबाजी बने, त हमन बीच में आबो, तो समधी लंग बात करके फिर गौना बाजा गाजा के साथ ले जाबो। अगले बार ना, अगले बार कार में आबो, बुलेट मार ना, अगले बार कार में आबो, ठीक? ले, ले तो हमन जात हन, हैं? ठीक है, नाराज थोड़े हो, हैं? हाँ, हाँ, ले, ले, चले रे, चला। मोर भी लेके नहीं जाऊंगा। हैं? अरे मैं तुरंत करिहूँ बेटा, तो शादी रे। आने जगह। अरे मैं तोर बाप अभी जिंदा हूँ रे, काहे चिंता कर? चलन में आवत। नहीं, नहीं, चल ना। काहे कैसे रुक गए? हाँ, चल, चल। जान दे, टार कइहाँ। जान दे बेटी, टार। कैसे लेड़हा सन रहिस हे अम्मा? हाँ, महूँ ल लागिस हे बेटी। अब मैं तोला उहाँ नहीं दौड़े, कैसे झकलेटा है उहाँ। ले बेटी, अब कैंसिल हे, अब नहीं दौं तोला, ले चल घर अंगत।